आदिमाया शक्ति। हा, वन वंदन कीदे। बंजारा समाजेरो कुलदैवत जगद्गुरु सेवालाल महाराज। हा। येन वंदन करे बिना बंजारा भजने शुरुआत वेनी। वेनी महाराज। बडे भाऊ। हा। सेवालाल महाराज सगत याडीन प्रार्थना कीदो। हा, वन हाक मारो। अन वो याडीन ध्यान कीदो। हा वा, कुर्सी रुपये हाक मारो। काई केलागो? हा, निर्गुण छोडतानी केलागो, सगुणेम आजो। छोड निर्गुण आजो सगुणेमा। वा, जर निर्गुणेम रे जाय तो तार कार्य सफल हो कोनी। तार कार्य सफल हो कोनी। हावनी, लोकून प्रचार वेद केलागो। ओर सारू सगुणेम आजो। हा, तार कार्य करन चले जो। अन तार विचार देजो। देजो। ई आजेरो जो कार्य छ। हा। आजी वाढदिवस छ। हावनी, ये छोरान शक्ती देजो। ये छोरान शक्ती देजो। मग कुछ बुढे मनक्यार वाढदिवस का कोनी करते हो? कशाला? अब ये डोकरा खरीद काय? धनवाले सारू। उठाडी करा, बळजबरीती मोठ्या रोज। जर डोक्यावर डिटो, आवडी आवडी टाळी येती। तो याडीने अतरीच प्रार्थना करे आये या। हा। आजेर कार्यारे माई आजो। आजो, ये कार्यार शोभा बढाजो। कार्यार शोभा बढाजो। अन आपणे जाय पुरता तिकीट भी कराजो याडी तू। आज हुब वाळ मारी बोलतो महाराज। कोनी, मस्त पब्लिक आवडीच। कोनी हानू लेतो जो नी, आज परेशी कार्यक्रम लेतो जो। वतेर वत करू काय कजन कमी नी, वतेर शेजारी तांडेम 4-5 हजार देना कस। अरे कोनी बडे भाऊ? कोनी वोर पाकिस्तानी समजले नी तू आप। प्रेम छ वंदेरो, प्रेम छ, जिव्हाळा छ, प्रेम देतानी आत्तानी बलाय छ। तार प्रेम एक करून हमार काय ढोर छेळी याचायची काय? अरे कोनी, अभिषेक सुरुवात चालू छ। हावनी। मस्त कार्यक्रम वेवाळो छ। वा, वा, वा। ओ याडीन प्रार्थना करताय बंजारा समाजारो संत सेवालाल महाराज। हा। संत केलागे, हेची दान देगा देवा तुझा विसर न हो. विसर न होवा। वा, वा। जे जन्मेन लायच, जो भगवान हमने भजन शिकायच, हा। वर नामेर विसर न पडी ज्या करताय, वो भगवानेन प्रार्थना करतानी। वा। आगेर कार्यन सुरुवात करा। करा। हानू जगाय नाम सेवालाल। ए हानू जगाय नाम। ए हानू जगाय नाम सेवालाल। हानू जगाय नाम। वा भाई। करन ये भजने सांभळन हमारो। संत सेवालाल महाराज। वा। जेन वंदन करे बिना बंजारा भजने सुरुवात वेनी। वेनी महाराज। बोले भाऊ। हा। कीर्तनेर माई रूप पाहता लोचनी किये शिवाय। कीर्तनेर सुरुवात वेनी। बंजारा समाजेर माई याडीन प्रार्थना करे बिना, सेवा भायान वंदन करे बिना। भजने सुरुवात वेनी। भजने सुरुवात वेनी। हा वा। कारण सेवा भायान वंदन कीदे। कीदे। वंदन ये सारू करेर छ। हा। घणे संत वेगे पृथ्वी तले पर, खूप काही संत आतानी चलेगे, पण सेवा भाया सरीको छेनी। घणे संत अवतार लेले चलेगे। खूप काही संत अवतार वेगे। हा वा, पण सेवालाल महाराज सरीको संत छेनी। संत जगेर माई छेनी। वा वा, बोरा अंतर लागेनी महाराज। असो एक सुंदर वाजा वजाय सारू दिनो। हा वा। जेर नाम छ नंगारा। वो नंगारा घण ताकद छ। आणि या नंगारा माई एवढी ताकद छ। ई नंगारा आते ताणी लिया। कुणसो? ई नंगारा। ई नंगारा। वो नंगारा फक्त 2500 किंमत छ। 2500 रुपया किंमत छ। पण ऊज नंगारा अर्जुन भ्यारण आपण ओळख कोण किदो? ई नंगारा किदो। सारी महाराष्ट्र माई ओळख करन दिनो होतो नंगारा। ये नंगारा ताकद छ। वो नंगारा आजी काय काय फायदो जो नंगारा कधी महाराज तमने मालम छ। काई फायदो छ? सालेर 350 डोकरा कार्यक्रम करन नंगारा। ई नंगारा। हाव, ये चार जणा चुलो चेतारो हाव नंगारा। ईज नंगारा। हाई नंगारा तार गाडी करा दिनो। हाव, ई नंगारा दरायस। सायकल येती काय गाडी तार कर? सायकल येती। सायकल येती। ये नंगारा ताकद ईज। ईज नंगारा महाराज एक गाडी दराय। पण का दरायो? अरे वजायवाळो हांगोळी किदो कोनी काय बाज। हांगोळी करन आयची। लटा बिटा मान आतो छ नी। बडे भाऊ। हा। वो ताकद का छ? हा, वो नी, वो। विश्वासम फलदायकम। हा। ना विश्वासम तो फलनाशम। ये नंगारा विश्वास आहे। विश्वास आहे। हा, वो नंगारा पोसच। पोसच। मन तो पोसो भाऊ। मन जर भाऊ नंगारा साथ न मळ, तो मग पुन्हा रेतो कधी बिगारी कामे। ई नंगारा ताकद छ। रोजे 1500, 1000 रुपया नद्या नद्या हाल घ्या ते दिखे 900 तरी पण दचू। ई नंगारा ताकद छ। कारण ये पिसा कोण दिनो?